पाके पताल दिखे म लाल लाल, पाके पताल दिखे म लाल लाल, मुड़ा पर के गली गली करे रे बाबा। चला जी। कैसे? का कहे रहे तुम? का कहे रहे? याद भात ला खा कहे रहे, त आज खा के बैठे हूँ किसे। अउ का कहे रहे? अउ का कहे रहे, कुछ तो नहीं कहे रहे, लेकिन ना, आज तोला देखत त मोला मस्त शायरी मारे के मन लागत हे रे। त कह डारा ना, रोजे तो शायरी मारबे करथा। नहीं, लेकिन आज एकदम झांय दिखत हस। का गजब गढ़े हे विधाता तोला फरी तेल म, का गजब गढ़े हे विधाता तोला फरी तेल म। अरे तोर खातिर तो कोकरो मर्डर करके चल देते मैं जेल म। चला जी, ऐसे कथा। तो तैं अच्छा कहे हो, ठीक कहे हो, मारत का बस यार तैं यार। अरे हाँ, प्यार है जी। प्यार है तो के जोर से कोई प्यार करिए, रटा के। दिमाग खराब करता। सुनो ना, हाँ। तुमन कहे रहे ना, जाए बर सोसाइटी। अरे सोसाइटी पुसाइटी छोड़ दे। जावन जी, चल देवा। जावन ना सोसाइटी, चल देवा चावल लेके। ये सोसाइटी जाए ला कथस तैं यार, मोला देख, वो मेछर्री भौजी ह जात हे, अउ डरियहिन भौजी ह जात हे, अउ चंदली भौजी तक ह जात हे, त मैं टूरा पीला हो मन के बीच में का करे सोसाइटी जहाँ यार, तैं जाना। लेवा त मैं जात हूँ, लेकिन कुछ झन करिहा एती ओती। तैं ह कुछ झन करबे, समझ गए? मैं का करिहा? ओ दारी गे रहे 35 किलो चाउर, लाए त कतरी से 5 किलो, सबका वो मझेल बोरी ले गे रहे, भरभंगा बोरी ला। तो तू इहाँ तो देहे रहे हो जोर के। त तैं सिले नहीं सके यार। तो तू तो सिल सकत रहे हा। अरे भगवान, ले, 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 देवी, जा, जा, अब जा, कुछ तो नहीं सुनना चाहिए हाँ, हाँ, बहनी, जा, लेकिन जा। फिर हो दे। नहीं, नहीं, जा, जा, मोटा की, जा, जा, जा रे, बुलडोजर। मैं जाते, लेकिन कुछ झन सुनना। हाँ, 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 जा। दिमाग खराब करत रहे साला। सुना ना। लेके आ गए चाउर तुरंत? ना, चंदली भाभी नहीं जात हे, चंदला जात हे। चंदला जात हे? हाँ। त हाथ रे भगवान, ते मोला कुछ कमाए मा देबे धनी यार, जाना लेके आते हैं। सुना ना, बड़ पैसा कमाथे त मोरो अम्मा जान ले साड़ी मंगा देवा ना चार पांच ठा। हाथ रे जग जखी साले, वो है अम्मा जान नो है रे, एमाजॉन होथे, एमाजॉन। ओकरे कहे थोड़ा सा पढ़ ले, तो थोकन बढ़िया डौका पा रथे मोरो ले, हालांकि मैं इच्छा बने रहते। चल जा ले। और साइकिल में हवा नहीं है। त रेंगा जा नहीं सकस रे, बुलडोजर कहीं के। डुलत डुलत चल दे। तक रेंगत कैसे जहाँ? डुलत डुलत चल दे ना। ठीक है। साले ला कतका टाइम भागत हा, ऑनलाइन दारू ला ऑर्डर करो खात रहे। हेलो। हेलो। हाँ, हाँ, भैया, ऑनलाइन दारू वाले बोलत हो का जी? हाँ, ऑनलाइन दारू वाले बोल रहे हैं जी। हाँ, हाँ। बताइए सर। वो, सुन ना भैया, 30 के मउहा भेज दे रहते गा। अबे, 30-20 के मउहा नहीं मिले। 30 के नहीं मिले? त काय के मिल सकत भैया? पूरा ब्रांड ब्रांड वाला दारू मिलही, देसी मिलही, तोहू बाटल मिलही, बाकी 100 रुपया एक्स्ट्रा लगही, बहुत पैसा लग जाही बेटा, इंग्लिश के सिवाय ज्यादा कुछ मत मंगा। जल्दी बता का के ऑर्डर त ले ना, त फिर भैया मैं तोला मोर डौकी के पर्स ल देख के बतात हूँ कतका हे। हाँ, जल्दी बताओ। बाकी भेज दे भैया एक ठी। देसी इंग्लिश भेज दो, इंग्लिश। हाँ, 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 चलही, चलही। हाँ, हाँ, चलही, भेज दे, भेज दे। हाँ, हाँ। आ सुन ना भैया, वही कति ले आत रहे त एक ठी राजश्री ले आवे। अबे, राजश्री वाजश्री नहीं मिल सके साले, काउंटर बना ले पूरा। हाँ, हाँ, ले, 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 उचले भेज दे, उचले भेज दे, हाँ। 5 मिनट में पहुंच जाही। हाँ, हाँ। कोन हे गा साले हा? कोन हे जी? भैया, ऑनलाइन दारू बुक कर रहे हैं। अच्छा, ऑनलाइन दारू वाले हैं? हाँ। रुक भैया, रुक, रुक, आज के तो जुगाड़ जम गे रे पापा, बहुत दिन बाद दिल खुश हो जाही। आज तो मन गदगद हो गे, गंगा नहा के लगत हे। आहा। काबर बनाए तैं सादा के पौआ रे, लावत बेरा लागे ना पियत बेरा। जय हो देवी देवता, भूत प्रेत सब पागल भगवान। सारा आ गया। चलो, फोन कर लेथों। साला के पैसा लागत, तेहू आधा दारू दुहूँ, छुटा जाही। ऐसे तो मोर डौकी नहीं आया है, सोसाइटी में फोन कर लेथों। हेलो, अबे कहाँ हस? सुन, मैं ऑनलाइन दारू मंगाए हूँ, तुरंत मोर घर पहुँच। तोर आधा बचाए हूँ, लेकिन लागत हूँ ते पैसा छुटाना चाहिए भाई। हाँ, हाँ, बचाए हूँ मैं, एक दो पैक मारे हूँ तहल बस। तुरंत जल्दी आओ, मोर डौकी के आए के पहली तय आ जा और तुरंत निपट जात हन। ठीक, चला जल्दी। हाँ, हाँ। चल तुरंत पहुँच। हो गया, हो गया। ओतका दूरिहा गे हँव पैसा, त भुला गे हँव। हजी, सुना तो, सोसाइटी गे रहेन, भुला गे हँव पैसा ल, जावत लान दिहा, पर्स म हावे। नहीं जानो, पैसा वैसा जाना। जावन जी। कैसे करत ह, पी उई डारे ह का? नहीं हवे। त कैसे तू लड़खड़ात ह? डोड़िया सांप चाबे जैसे तीन गांजा के नशा धरे हे, डोड़िया सांप चाबे। कति करा ल चाबे हे? गोड़ई। कति करा ला? गोड़। गोड़ ला? तू पक्का तू पिए हवा। तोर बहनी कसम नहीं पिए हूँ। सुंघावा त मुँह ला। बने फूका ना। हो जी, नहीं तो पिए हा। मैं दारू कहाँ पीथों? नहीं पियो, कहाँ कह रही इंग्लिश के तो? हाँ? हाँ, नहीं पियो, सांप चाबे। सांप चाबे हे? तीन चिलम के नशा धरे, डोड़िया सांप चाबे थे। हजी, मैं जात हँव, मैं पर्स वाला पैसा निकालहूँ, वो बाबा कना जाबो, जो सांप के हे, चाबथे, तेकर दवा देथे, तेकर कना। अबे नहीं लगे, ठीक हो जाऊँ मैं। लेवत रेंग के देखावा एक घा। मैं ठीक हूँ, लेवत रेंग। हे, कैसे करत ह जी? ये बढ़िया है। हे, चला देती रहा तू। मैं आत हँव, हाँ? मैं आत हँव पैसा लेके, वो हे करा जाबो। अरे, वो बैठ करा। ये चाउर लेके आ, चाउर। हाँ, रहा, मैं पैसा लेके आ जाबो ओती। ए, अरे साले मोर दारू ला। बे साले, मैं पिए आधा हो गए, मोर बहुत ज्यादा। बेटा, मोर डौकी जानदार ही, तैं निकल जाए करा ले। साले ठग के बुला लेबे ती बे। अबे, तोला का बताऊं भाई, डोड़िया चाबे का बहाना बनाए, तब मोर डौकी पतईस, तबे चल दे, तोला बाद में दूं भाई तोर दारू। बाद में, हाँ साले, दे कहाँ है दे? पैसा दे। अभी तो पैसा बाद में दूं भाई, जान भर गया ना। मोर डौकी देखी, डोरिया सांप चाबे हे। ओ, डौकी काली माता बन के रे, भाग रे। जब सरकार हा घर घर म दारू पहुंचाए के व्यवस्था कर सकत हे, त हमन जैसे गरीब के घर म चाउर दार के व्यवस्था काबर नइ करत हे? मोर सरकार से यही निवेदन हे, अगर मोर बात अगर आप मन ला बुरा लगिस होही, त छोटे बहनी समझ के माफ कर दिहा। अउ तेरे भड़वा, तोला तो रे आज मैं बतात, तोला मैं राड़ी रह जाऊं, लेकिन तोला जान से ही खत्म कर दूं। तो जय जोहार, नमस्कार, राम राम, पालगी संगवारी हो। संगवारी हो यार, वीडियो ला जल्दबाजी म अलवा जलवा बनाए हन, और बाकी यार उतना वीडियो मोर ख्याल से मजा नहीं आइस होही आप मन ला। तो और वीडियो में कुछ भी प्रकार के आप मन ला गलती लगिस होही तो छोटे भाई समझ के बिल्कुल माफ़ करिहो। और आगे आप मन बर थोड़ा सा अच्छा से अच्छा टाइप के थोड़ा सा वीडियो लाए के कोशिश करबो। और अभी टॉपिक चलत रहिसे यार ऑनलाइन दारू करके, तो यही थोड़ा सा लगिस कि बना देना चाहिए। तो अलवा जलवा बना दे रहेन यार, काबर टाइम भी नहीं रहिस हमन करा। तो संगवारी हो देखिहा यार, अच्छा लगही तो बिल्कुल लाइक शेयर सब्सक्राइब कमेंट वमेंट फुल कर दिहा, जे जे करना रहथे तेला। बाकी जय जोहार, राम राम, पालगी।